चलिए फिलहाल हमनी का मौजूदगी बाटे मोहम्मदपुर में। वही जी सड़क देख रहा बानी वो एगो मोहम्मदपुर ओने बाजार का और चल जाई या ओने का और चल जाई मलमलिया मदारपुर का और जी बन रहा बाटे। साइफन देख रहा बानी, साइफन जौन की जगह जगह पर पानी के निकासी खातिर यूज कइल जाला। ओने देख सकता नी मोट पातर सब साइज के बाटे, लेकिन अभी बन के गनी से रहल बा। ई आज हम रउआ सब के देखा रहल बानी। साइफन वगैरह तो बहुत सारा देखले ओके। देखी है ने लोहा वाकस के एमे रखाइल बाटे आ हेने कारी। अब हमनी के चलल जाता, पहले सबसे जल्दी से हम उस रउआ के प्रक्रिया देखा देतानी जौन की ई बन रहल बाटे। देखी के गनी से ई बन रहल बाटे, हेने कारी रउआ सब देख सकतानी। ओमे से जौन एक्सटर्नल माल बाटे ओमे जौन बाटे सीमेंट बालू वगैरह सब डाल दियल बा आ ओकरा बाद से ओकरा के नचावल जा रहल बा। रउआ स्क्रीन पर भी देख सकतानी कि के गनी से ओमे माल उल डालल जाता आ हमनी के देखल जाता कि केहू होके होने कारी एक आदमी बाड़े तो उनका से हमनी का बातचीत कइल जाई। लेकिन फिलहाल हेने कारी रउआ देख सकतानी कि ई जौन बाटे हेने कारी से देखाई ओकरा के निकाल ओकरा के बनावल जा रहल बा। देखी कितना बेहतरीन ढंग से हेने कारी देख सकतानी। रउआ सब साइफन तो देखले ओखे, लेकिन साइफन के गनी से बनता ई ना देखले ओखे। हेने देखाई हेने कारी देख सकतानी। हेने कारी निकल रहल बा ओनाई कारी बेचारू यहाँ के जात रही है तो हमनी के नीचे से चिकन कइल जा रहल बा। हेने कारी देख सकतानी। उनका के भेजी यही जी हड़ पटपट एकदम आवाज निकल रहल बा। आ ओने कारी वहाँ के मुँह धो रहल बानी हमनी का बोलावत तानी सब बड़ा छिटका कुली उड़ रहल बा। हो गई जी हो गई कितना देर लागी? 5 मिनट लगी 5 मिनट। अब आई चौकाई चली। अब यहाँ के खाली सीमेंट बाटे हने आई हुआ के रउआ रही रेडी हो गई। हाँ रेडी हो गई। एक बनावे में कितना देर लागेला? माने 15 मिनट। सारा माल वो एकदम फेंकत रही माल माने मटेरियल बनावला के बाद 15 मिनट में फाइनल तैयार हो जाई। फाइनल है में मटेरियल बनेला है में मिक्सचर में बनेला। सीमेंट वगैरह है दियाला जी जौन के बांगर दियाला बांगर सीमेंट ना दियाला खाली बांगर। गिट्टी जीरा गिट्टी बा जीरा गिट्टी जी। अच्छा यही जी सब कौनो साइज का होके तो बन जाई। हाँ माने 1600 mm माने 1000 mm 600 mm 450 mm ओकरा बाद 300 mm। इस सरकारी काम में जाला का? हाँ रोड में बन जाला। लोग अगर घर ओर के कोई नाला वाला निकाले का बा मिल जाई पतरकी जौन बाटे तो मिल जाई। हाँ सब मिल जाई। हई जौन मोटका बाटे कितना का पड़ेला? 11,000 के बा एगो जी। और पतारा का? एक पतारका में 1 फीट माने गोलाई में बा एगो 3,000 के बा एगो 3500 के बा। जब के नाली उली निकाले का बाटे दूर हाँ तो में ई लग जाई पतारका। फूटी फाटी ना नू ना फूटी ना एकदम रउए जी रहेनी हम एजा हम ही रही। इहो तो बड़ा मेहनत के काम बा जी। मेहनत के काम बा ना ओकरा बाद से निकला जाई। ई माने अगर 10 मिनट में तैयार हो जाई तब बिहान भइला है ना भागी तो देखिए बहुत बिहान भइला ओकरा के फार्मा में से निकला होनाई राखी चली। बिहान भइला फार्मा में से निकल जाइए। फार्मा में से बिहान भइला निकली। जैसे वो निकालल बनू निकाल काल एक चाका काल उतर जाई आ परसों फार्मा में से निकाल के बाहर टुकड़ा दिए। एक दिन में को तैयार हो जाला? आदमी के हिसाब से बात जो आदमी रही तो एगो हो जाए। अभी तो फिलहाल हो गए 4-5 आदमी बानी लो। 4 आदमी बानी से 2 गो तैयार हो गई बा। 2 गो तैयार हो गई बा। अब और तैयार हुई अब ना अब छुट्टी हो जाई। फार्मा नहीं है? फार्मा बहुत बा। अच्छा लेकिन हमनी के माने लिमिट बा कि 4 आदमी में 2 गो बना देवे के बा। 2 गो बना देवे बा। रउआ लोग के कितना पैसा बा एगो बनावला पर? एगो बनावला पर 500 माने एक दिन के दिहाड़ी 500 बा। एक दिन के दिहाड़ी 500? एगो बनावला पर 500 बा ना, दिहाड़ी दोनों बनावला के बाद 500 बा। थोड़ा सा माने
अथी एकरा के टाइम पर नाज में माल डालाई तो उ जैसे पानी हो जाई हाँ। तो उ टोटल भस जाइए के हाल। बस जाई हाँ तो फिर ओकरा के निकाल के या तब धोखे के पड़ी। झोंके के पड़ी तो देख सकता नहीं हई का होता जी बोरवा से बोरवा से पालिश होता चिकन। चिकन पदी आई अंदर से तो देख सकता नहीं हमनियों के देह पर जो सीमेंट उमेंट बा है ना देखाई होने ले जाई देख सकता नहीं केगनी से पालिश होता। अब हमारा बुझाता कि मशीन वशीन बंद होई और नज़दीक ले जाई देख सकता नहीं कि साइफन केगनी से बन रहल बा। जौन साइफन बाटे देख रहल बानी अंदर जौन बा पूरा तरीका से पालिश हो चुकल बा। अब हमरा बुझाता कि मशीन बंद होई आ ऊपर ये बड़ा ताल के काम बाटे। ताल मुकाम पर माल फेंकात रहता गिट्टी आ सीमेंट आ बालू आ ओकरा बाद से ई जौन बाटे एगो बेहतर ढंग के जौन बाटे उ साइफन बन के रेडी हो जाता टे आ ओकरा बाद से ई जौन फार्मा सहिते बाटे उ निकाल दिया आ उ ढलाई जौन बाटे उ ओकर ढलाई हो गई। अब देखिए यही ताल मुकाम पर बंद भी हो रहल बा तो इहो रहुआ सबे के हम देखा देतानी ये केंगनी से बंद हो रहल बाटे। आई जौन हमनी के कपड़ा बा बालू हो गई बाटे सीमेंट हो गई बा तो खैर अब का करे अभी हो गई जी रेडी हो गई। अरे हुआ तो कपड़ा भर दानी देखिए तो रेडी हो गई किरा जी आ तनी ताल मोकाम गाँव जी आई तो भस जाई ऊपर वैसे माने डबल मेहनत पड़ जाए। चली हेने से देखाई हेने से देखाई ठीक बा देखी अब ये जौन साइफन बाटे ई रेडी बाटे बन के काजी। हाँ रेडी हो गई आई ई उतारे खातिर हेने से ठेले के पड़ी काजी। चैन कुपी बा हमें सिकड़ लगा के दोनों से टांग के हेने धो दिए हेने धो दिया ई कब ऐसा नानू हो जाए कोई ऐसा नानू हो जाए कोई चलते एने करी डगड़ जाओ जी ना ऐसा ना होला। जैसे कि एक और जौन है फाउंडेशन के खांचा बा हेने लियाई हई जौन खांचा बा त ट्रेन के ना ओने जाए दी आ ओने एने ना आवे दी। ई ट्रेन के जगह चाका चलेला वहींगन से बना दी ना तो ना ओने हेले दी ना हेने हेले दी। आए में कम से कम माने 5 टन से बेसी माल बा ऐसे ही ऊपर उठ के भागी ना। ज्यादा वजन बा भारी भई रहे एगो चकवा 5 क्विंटल के बाद दूगो मिला के 10 क्विंटल भई तो वजन यही पर बा ऐसे ही भागी ना के ना यही पर नाची। ई जौन बाटे अभी रेडी आई काल उतराई कि ना जी देख सकतानी हई जौन बाटे ट्रेने के चाका के एकदम सिरखार बाजी ट्रेन के जौन हई एथी रहेला ना सेम वैसन आ हई जौन बाटे ट्रेन के जौन बाटे बनावट हई चाका खानी आ हई जौन बाटे इहो सेम हिंगनी से बाटे कि हई जौन बाटे एने घोत बना दिहल बा कि ना ओने घसकिया हेने कारी घोत बना दिहल बा कि ना एने घसकिया ये तरीका से ई साइफन बनल। तो हम पहले देखतानी ठीक बा आ हिया के बानी मालताल कब भेटाई जी सांझी के कौन मालता अरे पैसा दोसर कौन मालताल का यूपी वाला मालताल थोड़े कहतानी पैसा मत पूछी का है